ले लड्डू रे, खा ले। रीना, के करण लाग रही बेटी तैं यो? के कर दिया? खुद तो खाया ए कर दी, गेला देती छोरे ने भी गेर दी, अर फोन भी दे रख्या सै। तो फिर के हो गया, नू तो बता दे। खाणे तो लाग रहा होगा। तो फिर खाण की चीज और थोड़ी सै के, ये कुरकुरे चिप्स हैं के? ये क्यां खातर बण रहे हैं? बाळकां खातर बण रहे होंगे, हैं? तड़के लागी तू दांदा बरसाणे। देखिए इसकी हाड्डी। छेड़ ना। खुआ खुआ के यो हाल कर रख्या, चूरमा चूर दिया कर। कोनी खांदा अगला मीठा। अर जै मेरी बात भरोसा कोनी ना, तो पूछ कर ने देख ले। बता लाडू तेरी दादी ने, हलवा खाओगा? ले। तो जिसी बाण गेरेगी ना बेबे, उसी ए पड़ेगी बाळक ने। शुरू दिन तै ठोकण तो ये लाग रही सै, तो इन्ने का ढाला पड़ रहा सै। ना मेरे लिए खुआ देंदी खा। यो दांदा बरसावै है ना, उसकी वजह तै कमजोर है या मेरी औलाद। बेबे, आई बात समझ में? दांदा ना बरसा रखे। होया उस दिन का रोणा पड़ रहा तेरे। मन्ने पोता भुंडा कोन लागदा, मन्ने मेरी औलाद तै भी अच्छा लागे सै। किते ना तन्ने अच्छा लागता यो, जब तेरे बाळक खावैं जब भी नुए दांदा बरसाया करे के तू? तो मेरे खावैं सैं, मैं करके देऊं सूं, तक बणा के देवै ना तो जमा भी दांदा कोनी बरसाऊं। ये इन चीजां खातर कहूं सूं मैं तन्ने, अर तेरे ना समझ में आ रही है बात। मैं एक बात कहूँ वर्मा, आराम तै कहूँ, अर जब मेरा छोरा किमे खांदा पींदा हो ना, टोक्या ना कर, छोड़ दे फोन ने। देखिए ना, देश के बाळक देखे हैं, किसके कोन देखदे? आजकल होंदे लाग ज्या हैं। ये टेक्नोलॉजी का जमाना है, पहले था, हैं? जितना बड्डा होंदा जाओगा ना, उतना ही ज्ञान आंता जाओगा। जामदे के चश्मे चढ़ ज्या सैं, ठीक सै, अर म्हारली टेम के बाळक देख ले, जब किसे का भी चश्मा चढ़ रहा हो तो। ओ डट जा, तेरा जाम्या ओड़ ने भी देखूं मैं, मैं भुगतण लाग रही हूँ ना, 5 साल हो गए, ठीक सै? ना खाओ बेटा, हाँ, ये खवा रखा तन्ने चूरमा, रंग भी का चूरमे बरगा कर रखा तन्ने। बस तन्ने तो ये आओ। खड़ी हो ले। दो आए। खड़ी हो ले वर्मा, जा, क्यों तड़के तड़के रुक्के मरवावै, अड़ोसे पड़ोसे भी छातां पे चढ़ के देखेंगे। ना खाओ मैं हूँ, मैं कर दूंगी साफ ही काम। तो मेरा के लगदा कोनी री ना, तन्ने हाथ बगा बगा मार। तेरा लागे ना तो रोवे कोनी, तड़के सांझ रोण लग गए रे तू। इब भी किसे गेल हंसी मांग के आई है ना, उड़े ही बैठ के ना रो के आई होगी तू एक जोटा। किमे कोनी रो के आई, भीतर में ही बात लेके बैठी सूं। हाँ, तो भीतरे में ले रख्या कर अपणियां ने, मेरे आगे भी ना काढ्या करे। ना खावे बेटा, ना खावे। देख क्यूकर निवाला हाथ में तै खोस के ना फेंकण लाग रही है, जमा शर्म नहीं आती, हैं? धाप के बेशर्म रो नु कवे, मन्ने के अच्छा ना लगता। चली जा वर्मा। खा ले रे, देख ले फोन। धमका दिया करे तेरी दादी ने, बोल ना जा फालतू। बस रवा और गई छोरे ने। एक तो उस मनीषा की किस्मत देख और एक अपनी किस्मत देख। रोज शॉपिंग करके आवे है और हमने देख ले, 2-2 साल हो गए, इन्ने लत्यां मांडण लाग रहे सां। बेरा नी कद सोले दिन आओगे। अर एक वो अपनी सासू, जो उसने नू कह दे ना कि मैं लेके आणा सामान, नू कह दे कि थारे घर ने भेज दूंगी। बेबे, किस्मत की बात है। क्यां तै? क्यां तै? अर तू ये डोबरा ने फोड़ नहीं सकती, हैं? माँ, मांजू थी। तुम आड़े बैठ के, चूल्हे धोरै बैठ के मांजे थी तू। अरे या झाड़ू, तेरे बाप दादा का कुण खड़ी करया करे न्यू? हैं? न्यू बता दो किमे लखण सिखा री हो कि ना सिखा री? तुम अगर मेरी इसी तिसी करोगी तो माड़े। गलती तो खड़ी होगी माँ। क्यां तै? पहली बात तो तू बैठी है क्यों? काम क्यां तै ना करया तने? और दूसरी बात है, ये दिखा है, 70 ढाल का सणक बगाओगी, एक तसल्ली का लग गया तै। बेकार हर टाइप की, कड़ै करमां में धरी थी। ए माँ, काम में करण लाग रहे थे, बस इब या बेबे झाड़ू काढ के आई थी, मेरे ये दो चार कासण थे, फिर घाम घणा लागा था, बैठ के 5 मिनट। घाम हो गया? 8 बजे घाम हो जाया करे के? थारे घर 8 बजे काम करके ना सो जाया करे के उल्टे? हैं? मरूंगी गरमुंडा, मर जाएगी। गाड़ दूंगी धरती में। क्यां तै छो में हो री, काम हमने ही करना, कर लेवांगे। अच्छा, कद कर लेगी, कद कर लेगी तू काम है? काम करण की होता, नीत तेरी सारी ना बात हो। तो मैं सारा ही काम। चुप! जबान भी एक गाड़ी चाल है, लपर, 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 तर्रो। ना क्या ना जा है, तलक्कण आली, चूल्हा में दे दूंगी सिर का बट्टे, बड़स जाएगी सारी। सारे ने काढ के ल्या, रास हटा के ना झाड़ू काढ लिया करे। बेकार ना, गई कोने, हूँ आड़े हूँ। सुसरी न्यू माला भज्जी जा है, कोड़ पर ढूंढ मत लकड़ा है, कोड़ पर बैठा। सारी रात के पाणी पै जाई रहे हैं ये। दिन में बैठ लिया, रात में बैठ लिया करो। चुड़ैल। चा बणा एक कप अर सड़ देना। ले आऊँ हूँ माँ बणा के। देख के भूंडी गंदगी खिंडी पड़ी है। बेरा नी कल्याण फेर आगी। अरे साग भी तंडी फूक दे। सब क्यां का साड़ा सड़ा रख्या तमने। मेला है, नंगे भूखे घरां की आगी, इब छकाई का मिल गया। इस फोन में लागे रहिए, घर नै ना देखे के चाल रहा है। के हो गया? तन्नै बेरा ही कोनी कि के हो रहा है। इसी ढाला पूछा जागा, टेक दे इसने। तू क्यों बताओ भी की? सब किमे मैं बताऊं, तन्नै सुणती कोनी माँ क्यूकर बोलै हमने। अरे माँ की शुरू तै आदत सै, के हो गया? के कह दिया माँ ने? नू पूछ, के कोनी कह्या? 24 घंटे सिर पर चढ़ी रह सै, यू काम कोनी करया, यू काम कोनी करया। काम हमने करना सै, माँ ने थोड़ी करना सै। टेम पर काम करया करो, फिर तो हमने कोई किमे कोनी कहे। अच्छा, इब यू कसूर भी म्हारा ए सै। एक काम करो, फांसी तोड़ दो दोनों ने। अरे घर का काम में के फांसी तोड़ना लग गया था? कोई थोड़ा कर ले, कोई घणा कर ले, फिर थारा रोणा ही पूरा कोनी होवे। तेरी माँ नू बोली, तेरी माँ नू बोली। अरे माँ का दिमाग खराब हो रहा है के थारे तै कहेगी? माँ का तो दिमाग के खराब हो रहा सै, उसका कोनी गेली, म्हारा भी कर दिया उसने तो। थारे कोनी समझ में आवे? के कोनी समझ में आवे? तो मैं कहण लाग रहा, उस बड़ चल रहे तू। आगे तो आगे काम करेगी, माँ तने क्यों कहेगी? समझा, क्यूकर समझावे, क्यूकर चलना? तो या बात बताण लाग रहा मैं तने। सवेरे बखत तो उठ्या करो, दो जणी हो तम घर में, फिर भी माँ लागी रह थारे आगे काम में, क्यों? के काम करे है माँ? एक घेर घेर में जावे, अर घेर का भी मैं नाट रही हूँ, ना करया कर, हम आपे कर आवांगे। अच्छा, उसका दिमाग खराब सै, न्यूए जा है, और घेर का काम थोड़ा हो जाए है। थमने फिर बेरा लाग जाएगा। एक काम कर, बिना हर हमारा घर ने भेज दे। जब काम करोगे ना, जब डीठ आओगी आंख्यां में, जब बेरा लागेगा तमने। थारे लुगाइयां पै और की बात कोनी, थोड़ी बात हो जाए, जिद्दे नू कहीं म्हारे घरां भेज दे। दूसरी बात तो बेरा तो जब लागेगा ना थमने, इब आगा का काम कर दी तो हम दिखां थमने। आराम तै बोल, एक तो बाहर ना बाबू भी है, माँ भी सै। लग गया ना भूंडा। तो भूंडा हैं? इब लोग दुनिया के कहंदी होगी, सारा दिन चिल्लाई जाए इसकी सासू, बेरा कोनी न बहू न कमी है के। अरे उसकी खिम जाया करे, वा तो बुड्ढी लुगाई सै। क्यों खिम जाया करे? और की? कि मैं गलती कर दूं तो जब तो कहंदी होगी सुथरी लागे। भाई, तेरे तो माथा कौन मारे? दो घड़ी बैठ जाओ। मेरे गैल माथा ना मारे, तेरी माँ ने समझा दे जाकर ने। तो समझा दूंगा फिर, ये गुस्सा ठंडा करेगी कोनी, इब नू बता दे। कर रखा गुस्सा ठंडा, चली जाऊं ना, फिर चिल्लावेगी वा। इन जराबां ना काढ के बैठ जाया कर, गर्मी हो रही सै, तू और बीमार पड़ेगा। पहले ना काम लिया दिया पड़ रहा मेरा तो। ओहो, मेरी तने इतनी चिंता हो ना, तो ये कलेश करे कोनी तू। आई समझ में? ले माँ ने समझावां भाई। उसकी तीळ तो मन्ने दे दी थी बेबे, वा तो खामखा सिर हो रही है। बता मैं क्यों राखूं थी, मैं तो किसे का कदे भी कोन राखूं। हाँ, बात का बतंगड़ बना रही है अगली। ना चिंता ना करे तू, तन्ने के स्वभाव का बेरा कोन्या मेरे का। मन्ने ना सुहाया करे किसे का, मन्ने हिसाब देणा हो। बात करूँ ना मैं एक बार, तो 2 मिनट रुक जा। मन्ने किसे के रुपये देणे हो अर चाहे लेणे हो, मैं देण में भी इसी हूँ अर लेण में भी इसी हूँ। चल, 2 मिनट में करूँ हूँ। बिजली पड़ रही तेरे पे, हैं? काम की बात करण लाग रही थी, नहीं जीण दो किते। मैं 2 मिनट पाछे कर लिए। तो के तेरी 2 मिनट में रेल उक्का थी। बात करे थी माँ, तब वो छो ना ठाए थे। इन्हें समझाया करे, छो ना ठाया करे। मैं आके बैठ गया था, मैं कौन बोले यार, बात करे थी। फोन पे वो भी बतलाओ जो कोई बोल्या करे बीच में। माँ। के बात? हाँ। थोड़ा घर में कलेश ना करया कर तू। ले, मन्ने कद कलेश कर दिया? मैं तेरे बोलिया बताओ थी, बोली सारे दिन म्हारे सिर पर चढ़ी रहे। उनका सिर हो गया मैं 24 का चौतरा, जिस पर मैं लाथी पलाथी मार के बैठ जा हूँ, हैं? वह पिटण के काम कर रहे हैं, सुणन के ना करती, समझ गया? तो आराम तै बैठक में रहा कर, मत भीतर जाए। क्यों? तो क्या तैं? काम तो सारा वे करें सैं। तेरे बाप ने बना रख्या यो ढूंढ, ना बेरा होता है। अरे बस जीवा है। माँ, यो ढूंढ भी मेरे बाप ने बना रख्या सै, और हम भी थारे सां, पर तू इसने घर बना। अच्छा, इब के बन रहा है यो? घर कोन दिखता तने? मतलब, काल की आई ओड़ रंडां की बहकाई में तम आएगे और मेरे सिर पर चढ़ गए। जी तो मेरा ऐसा करा है, उन छोड़ के पलस्तर थारा तार दूं। ए बेकार औलाद, उनती ये घेटी में गूठा दे दूंगा थारा है। जब चैन पड़ा है, ना दिन देखने पड़ा है ये। और तू सुन रहे, आज तो बकाए शिकायत मेरे धोरै आ गया है, आज पाछे ना आ जाइए, समझ गया? और इस मैटर पर कदे भी जिक्रा नहीं होना चाहिए। तो माँ। चल, काट दूंगी मेरे साले ने। चल, खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। खड़े हो। ये काल के रिंगटे आग्या गू मेरा ए, मन्ने सिखावेंगे। इनकी बहू आती कह दी ना मन्ने, अर मैं धर नी दूंगी। मन्ने डर ना लागता फेर थाने तहसीलां तै। मन्ने कित तै लिकड़ेगी सुसरिया गेल्या। काम काज किमे करणा कोन्या, सारा दिन इन्हें सवा ल्यो, खवा ल्यो, हंडा ल्यो, शॉपिंग करवा द्यो, फोन दिवा द्यो। मेरी सुसरिया ने गदर मचा रख्या है। किस तरह भुंडा मुंह कर रही है? अर बाळक भी कोनी दिखदे, कित जा रहे हैं? बाळकां ने तो दिखण कोनी देवै, काख कै तळै दाबी रह सै, लागण दे सै के वा हाथ? म्हारा बात अंदर धर के ना लेगी बाजार में। फेर जूत बजा लिया के तन्ने? निचला कोनी टिक्या जा तेरे तै? मैं कड़ै जूत बजाऊं थी, मैं तो बिल में बड़ती हांडूं सूं, कित्ते जगह कोनी मन्ने। कहंदी के साथ सिर पर बाजण आवैं सै। तन्ने बेरा है ना, सै उसी सै, फेर तू तो समझदार है, तू तो समझ लिया करे। बोल्या बिना भी ना रह्या जा करे, घर में पोता सै, बोलणा भी पड़ जा अर लेणा भी पड़ जा, देवै तो कोनी फेर। फेर? नू झटकारे मारै सै। भरवाली झोली। अर हैं? मेरे छोरे का हाथ लगाण की जरूरत कोनी। आज या छोरा आली हो रही सै। ठीक कहण लाग रही है वा। तू के मांगे है? छोरा तो उनने का ए है, हैं? दे तो दे, ना दे तो के बिगाड़ लेगी? मन्ने तो कदे तेरी माँ कोनी झड़की। अगर मैं कोनी दूं मेरा शौक ने, न्यू खिलाई जांदे, गली में सारे आंदे जांदे न्यू ठाई रखते इसने। एक बात बता, दोनों एक सी हो जाओगी तो किस तरह काम चलेगा? वा तो खुराड़े स्वभाव की है, फिर तू तो समझ अपने आप ने, हैं? उस दिन की राजी हुई हांडूं थी, मेरा पोता होगा, रंग चा करूंगी, खिलाऊंगी। खिलाणा तो बहुत दूर की बात, बोलण भी कोनी देंदी। अक दूर कर ले, तू सारी हाण पीटणा गेरै, रोवै है इसे मेरे छोरे ने देख देख के। अरे मैं दादी होके रोऊंगी के? जितना दादी का चाव होया करे, इतना तो माँ का भी चाव ना होंदा। सब किमे छोड़ दे दादी पोते खातर। मानूं हूँ मैं, लेकिन इस बात ने वा तो कोनी समझदी, हैं? वा समझे जिद काम चालै ना। अरे इबी आड़े बैठी थी, बाजार में चली गई, नू भी कोनी पूछी कि माँ के खाओगी। माँ तो कहण की बहुत दूर की बात है, के ल्याऊं के ना, कोई मतलब कोनी। कोई बात ना, बावली बातां ना लाग्या करे। रो रो के है नी, दीदां ने फुड़वा लेगी, किमे आणी जाणी कोनी। न्यू कहा करे, बुरा जाम ज्या अर बुरा आ ज्या, भोगना पड़्या करे। बहू तो सै, छोरा भी उसके पैड़ी चालण लाग रहा है। तो वो भी आपने काबू कर लिया, हैं? तू के मांगे है उस छोरे के? ना मैं किमे कोनी मांगदी, ना मैं मेरी औलाद का मांगदी, ना उसके जामेड़ा का मांगदी। मैं तो न्यू एक हम एक खां सूं। हम तो जाम के ऊत गए। ठीक है। भगवान ठा ले ना, तो साची सुर्ग में साझा हो जाए मेरा। न्यू किस तरह ठा ले? इब के बेरा के देखणा लिख राख्या है, के देखणा बाकी रह रहा है, हैं? न्यू कहण तै थोड़ी ठावै है। के खोटे करके उतरी थी मैं धरती पे, अक मन्ने सारा गाम का बुरा कर रख्या है। मैं तरसी जाऊं अपने बालक ने। रोए तै के फायदा है, आपे अक्ल लाग जाएगी। टाइम पर सब किमे चाह्या करे, आगे सी म्हारी भी जरूरत पड़ेगी, देखदी जा तू। ये उरे ही बैठी रही के, घर ने चाल के टूक घाल दे, मन्ने पंचायत में जाणा है। बैठी तो नू थी स्यात घड़ी, सबकै स्यामी रोऊंगी तो भुंडी लागूंगी। मखा नोहरे में चाल, ओड़ै कोई कोनी देखेगा, मन्ने के बेरा आड़ै। तो के हासिल कर लेगी, ना रोया करे। ठीक है, रोवण तै काम कोनी चालै है। पाणी की बोतल गेल लेके आई थी। ठीक सै। पी लूंगी। पी लिया पाणी। तो डिब्बा ल्या के भी आड़े टेक दिया तन्ने। नू कही थी मन्ने, माँ मैं छोरे ने सवा दूँ ना, फ्रिज में टेक दिए, ये पेस्ट्री खराब होगी होंगी। हाँ, ये पेस्ट्री तो खराब होंगी, मन्ने तो धर्या कोनी याद रहा ने। तेरे याद रहा के है? हैं? सब किमे याद रहा है। डॉक्टर के गया है ना, आज न्यू 1200 रुपया का न्यू उसने चुकड़ा सा चाहे। चुप हो जा, डॉक्टर का नाम लेण तै नाटी थी ना मैं तन्ने। जै तेरी माँ ने सुनगी ना, फेर वा कलेश करेगी मेरे जी ने, हैं? अक छोरे ने एंड बैंड खवाए जावे है, ज्यादा उसके पेट में दर्द होवे है। और सही बताऊं? सुन ली बेबे, मेरे तै ना छुपावे। पाट ग्या बेरा। इसे अड़ंगा तै मैं नाट्या करूं, और यो अड़ंगा तै फ्रिजां में लवाण लाग रही है। मैं न्यू कहूँ किमे अड़ंगा उड़ंगा ना है, खाण की चीजें ये हैं। और रही बात छोरे की, सांझ ने जो खिचड़ी बना रही थी ना तू, वा चावल आली, उसने खा के ने पेट में दर्द होया छोरे के। आज पाछे कोई जरूरत ना है मेरे छोरे तै किमे खवाण खूण की। मेरा तो झूठा ही नाम बदनाम कर रख्या बेबे। खिचड़ी तै कदे पेट में दर्द ना होवे। खिचड़ी तो जाप्यां में भी दे हैं लुगाई ने, उनका तो किते नहीं पेट में दर्द होंदा बेबे। भाई माँ, डॉक्टर ने तो न्यू ही कहा है, देखे, छोरे का ना खाए पिए तै पेट में दर्द होया है, चाहे वो खिचड़ी तै होया हो और चाहे सौदे तै होया हो, मन्ने नहीं बेरा। सारा दिन चाउमीन, बर्गर और ये के चिप्स, कुरकुरे, ये चाल रहे हैं भीतर में। और रोणा पड़ रहा है ना, यो लेके बैठेगा, चाहे तो मेरा छोरा ने लेके बैठेगा और ना तो मन्ने लेके बैठेगा। 24 घंटे दांदा बरसाए जावे खाण के ऊपर, ना तो मेरा छोरा उभरता इस बात का मारे। हाँ, तो फिर सुसरे वो बंद कर दे ना, इसने और किमे खुआ दे मेरे, बादाम बुदूम घणी चीज आवे सै। तेरी माँ के चक्कर में मैं बंद कर दूं, खाणा पीणा बंद कर दूं, मर जाऊं मैं, फांसी टंग जाऊं मैं। अरे ये कुरकुरे कारकरे बंद कर दे। क्या तै? क्यों? मेरा खसम कमावे और मैं खाऊं, क्यों दर्द होवे लोगां के? देख लिया, देख लिया भाई, यो तो बोलण का टेम। मन्ने बेरा सै माँ, मैं कमाऊं सूं, फेर ना खाण की चीज खाया करे। इब न्यू बता, तेरा यो गटबड़ है ना, जित तू खा हुआ कुरकुरे कारकरे, तन्ने रोटी तन्ने कोन खाणी, ये हो रही और ढाल की। मैं चाहे किसे ढाल की हो रही हूँ, ब्याह दी थी आधी करके ने, ठीक सै, इब तो तेरे ब्याही आ रही हूँ, तन्ने ओटणी पड़ूंगी, सूझ इसी। हाँ, तो फिर घुड़की ना घाल ने, तन्ने काम की बात बताण ला रही है माँ, जी तो बस ध्यान कर ले उन पे तू। तेरी माँ मन्ने काम की बात बतावेगी, हैं? एक बात सुन ले फिर माँ, आज तो आ गई है दोबारा तुम्हारे धणी बीरा के बीच में, कोई जरूरत नहीं है। अरे ये जो कान लाल लाके ना तू बातां ने सुणे है ना, अच्छी बात कोनी होती एक अच्छी सासू की ये, अक बहू छोरे की बात सुणे। ए, मन्ने छोरे की सोच हो रही थी, जिब आई थी, मका के ज्ञान सरसा की तरी वो। सवा दिया मन्ने, और कोई जरूरत ना है, कदे को जागा नहीं, बैठे टसवे बावे, ठीक सै मेरा छोरा। अरे मूल तै प्यारा ब्याज होया करे है, बता माँ क्यों कोन खिलावेगी उसने? इसने कोनी, यो दिखावा दिखावा करे लोगां आगे, ठीक सै, हैं? 24 घंटे कबे छोरे के हाथ में तै कुरकुरे खोसेगी, कबे बिस्कुट खोसेगी, इका खुद खाण की लत लागी रहे है। अरे मन्ने न्यू कह ली, माँ तेरा खाण ने जी करे तो मेरे तै बता दिया कर, मैं एक पैकेट तेरे ते भी फालतू ल्या दूंगी, हैं? उस बड़ नोटे जागी फिर। रहण दे लुगाई, तेरा भर है ना, जिद तो उसमें छोड़ दे तू, जिद वा माँ खा। अरे तू ही ना छोड़ती उसमें, माँ के खागी? ना बोलना तेरी माँ कानी, बसा ले ढूंढ ने। तेरा खातर घणा बढ़िया रहेगा। सिर्फ मन्ने या कह रखी है कि बाहर भीतर की चीज ना खुआया कर, घर में बना के खुआ दे। और बाहर ना चल ना, चल, चल। ये अच्छी बात है तेरी, हैं? तेरी माँ की अच्छी बात है। अरे न्यू खड़ी हो कने बहू छोरे की बात सुणे। चली तो हम दूसरे ढाल की बात कर रहे थे। धणी भी आपस में के बेरा के करते हो और की ढाल की बात करते हो। रहण दे बस, ठीक सै, के करते और की ढाल की बात करते हो। अच्छी बात सै, कमरे के सारे न्यू खड़ी होकर बात सुणाया। इसी या भोली बावली कोन है? रहण दे, मैं न्यू कहूँ मोटा दिमाग सै, झोटा तै भी मोटा दिमाग है। लुगाई, मोटा दिमाग तो तेरा हो रहा है, माँ का कोनी। अरे यो घर बसे कोनी न्यू, मन्ने बेरा जी ढाल चलेगा। ये बूढ़ा बूढ़ी ना अच्छे लागेंगे तो फिर के है? माणस के लिए साधन हो रहे सैं, करड़े काम हो रहे सैं। भला देखण नै भी को था ना, 2-2 घंटे, 3-3 घंटे बैठना पड़ेगा करदा साधन की बाट में। सतीश है। अरे खिन्नू, सुणा भाई। भाई ठीक ठाक भाई। हाँ भाई। घूम आया? के घूम के आया, खेत कान्या गया था। अच्छा। एक बात पूछूं तेरे तै, तू सरपंच के पड़ोस में रह है। वो भाई पवन के बाण आ गई, टाट आई थी, रोड़ी आई, क्रेशर आया, बोले आड़ै RO लागेगा, बोले मीठा पाणी पीवेंगे लोग। अरे खिन्नू, उन बातां ने कितने दिन हो गए, ना तो वो रोड़ी पाई और ना वो पाणी पाया पीण ने। ले बड़े भीतर सारा सौदे ने। हम तो भाई जमा राजी हो गए थे, RO लाग जाएगा, मीठा पाणी पीवांगे। यो हैंडपंप का पाणी तो भाई खारा हो रहा सै, बहावै कोन्या। हमने के बेरा किसी जलधारा लाग गई आड़ै। लोगां का भाई जमा जान गेड़ा आ गया भाई। आ गया भाई जान गेड़ा। हाँ? और किसे पाणी सै भैया, सब किमी डूब रहा सै, खाण नै चाहिए आराम का। दूसरा गाम का तो कोई ले गया कोनी ठा के। ना, उरे के ले गए सैं। हैं, और उन तो के हो जाएगा भाई, रोड़ी क्रेशरां तै? ना, के हो? मतलब कित के म्हारे महल बनेंगे? अरे भाई, ठीक सै वो कहा करें, RO का पाणी अच्छा तो कोनी हो, फिर के करां, खारा सै अपणे तो पाणी भी। टेम टेम की बात हो सती, जोहड़ां का ही पाणी पिया करदे। पिया करदे। हैं? नितार के नहीं साज लाग्या करदा है, बोले किमी कोनी होंदा, जमा सही था। अरे यो वाटर सप्लाई वाले चला जाए काम भैया, किसके RO लगाओगे ये, हैं? भाई तू सरपंच का पड़ोस में रह सै, हम दोनों से सरपंच तो कह देगा, लेकिन कार्रवाई करवाओगा। हाँ भाई। करवा देगा, बाकी तू खाली पेट ना निकला कर, आगे पड़े सै। एक गिलास राबड़ी पी के आया था। हाँ, राबड़ी। हाँ, वो और ठीक। दो प्याज गेरी थी उसमें। वाह, क्या बात। हाँ, राबड़ी पिया पाछै भाई सतीश, 1 बजे तक तो रोटियां नाम में कोन्या। ना, सही हो जाए। हाँ। भाई, सीळा काळजा हो जाए जम्मा। हाँ, और म्हारे तो वह कई सौदे मिला दे सै, बाजरा, चून और जवां का और मूंग मोठ। वाह। हाँ, और ये बहू आशा तो भाई किसी बनाणी आवे। ना, हल्के से बहुत सै बहू। हाँ। कोनी बना के देने। इसका भी करड़ा काम सै भाई, कड़े बैठ जा सै। सुणै सै के? हाँ, के बात, कित खो री थी? किते ना खो री थी, आपने के लेणा है? आज उरे बटोड़े में रहेगी, घर नै भी चालेगी? किसका घर नै जाऊं और के करूंगी घर नै जाके? तो घर नै अपणे चालेगी। हाँ, घर नै चालेगी। वो घर सै जाण का, घरां जाण नै किमे धरया सै ओड़ै? न्यू जाण ने के बात, उड़े कुत्ते पाड़े हैं? कुत्त्यां तै ही भुंडा हाल हो रहा म्हारा तो। क्यां कुत्त्यां तै बुरा हाल हो रहा सै? किमे जो बताओगी जिब बेरा पाटैगा ने। के बताऊं, रोज रोज तमने के बेरा कोनी अक के कहाणी चाल रही है घर में, हैं? थारी माँ ने समझा नी सकते तमे? सारी हाण म्हारे गोला लाठी दे राखेगी, काम करदे करदे छिक लिए है, सेवा पाणी पूरी करण लाग रहे, फेर भी आवे है, धेड़ देणी सी रैपटा जड़ दे है। कोई बात होई या? मैं इंसान कोनी? इंसान तो सै, बेरा सै हमने भी। माँ का थोड़ा सा कड़वा सुभा सै, अर वा थारे गेली कोनी, म्हारे गेली भी न्यू राख्या करदी। थारे गेले राखै 100 बर, म्हारे गेले क्यां तै राखै है? हम पराई जाई हां ज्यां तै। सारा दिन तो घर का काम करे जावां अर फेर म्हारे भी ओटे जावां। तमने फेर वाए बात है, बताण का के फायदा? तमने तो बाहर रहणा सारी हाण, घुटणा तो हमने पड़े है ना घर में। अरे 2 मिनट घर ने आवां सां, जिद भी सुख तै सांस कोनी लेवे, किमे तो माँ ने सोचणा चाहिए। अर फेर किमे ताम नीची खैंच लियो, के माड़ी होवे सै? हमें तो भतेरी नीची खैंचण लाग रहे हां, जे हमें नीची ना खैंचां ना तो के बेरा कद का उजड़ ले यो घर। उजड़दे कोनी, लुगाई ने बसाणा हो सै, न्यू कह रे लुगाई उजाड़ दे अर लुगाई बसा दे। तो इतने भी तंग ना करया करदे किसे आदमी ने, अक भाई ले जमा ए जिए देण न हो जे। अर के कह पराई जाई सै, धर्म की माँ हो सै सासू। अर जो माँ कहवे सै ने, वा भले की कहवे सै, गलत कोनी कहंदी। फेर हम नू कोनी कहंदे गलत कह है, फेर नू मार मार के रैपटे काम करवाओगी? मार मार के एक न्यू कह रे बोली का हो सै, माड़ी सी जस्ता में सळाई तै बोल जाओ तो वा ठंडी हो जा सै। तो हम तो बोलदे भी तो कोनी, बिना बात के चढ़ी रहे म्हारे सिर पे तो। या तो तकलीफ सै, बोलदी कोनी, थोड़ी सी जे प्यार तै बोल जाओ ना उसने, तो जब जिसी आकड़ सै ना, उसका ऐसा नरम स्वभाव ही सै। आपने तो म्हारे में गलती लागे है, और किमे कोनी, म्हारा तो कोई सुणनिया नी और नी। थारे में गलती तो आपे लागे सै, हमने मैं तने बताई थी, हम ही उसने, मैं अर सोनू जिदे बुला लेंदे। बात तो या है, थारी माँ सै वा अर म्हारी सासू सै, हमें तो बेटी बणकर राजी हां, पर वा माँ ना बणे। हाँ, लठ तो उरे बाजे सै ने, सासू समझ रही सै, यो तेरे दिमाग का बहम सै, ठीक है? माँ जो बणावेगी ने तो बणन ने तैयार सै। अर चाल घर ने हो ले, क्यों गामड़ा में तापण ला रही। ठा ले इन्हें गोस्यां ने। मेरी तो कदे सुणी ए कोनी, कोनी लेके। अरे लेके आ जाई बे, भूंडी को लागे ही के। मेरे ऊपर चढ़े रहो सारा दिन सिर पे, जद देखा जद माँ की तो गलती कदे दिखदी ए कोनी। मेरी मेरी दिखे जाएगी, का छोटनी की दिखे जाएगी। देखिए, आके बैठ जा सूरज, और कोड जालियां की देख क्यूकर बिल्कुल तो ऊपर गेरे ये भरेगी। तो फिर मेरा बेटा मैं पलाथी मार के बैठा कर, थोड़ी बहुत साफ सफाई भी रखा करो रे। देखिए। कोनी ध्यान करया मन्ने तो। हाँ, कोनी ध्यान करया। कोई दूसरा आ जाए तो के देखा है? ये तम देख लो पहले एक बार। क्या हो गया भाई? अरे किस तरह ताता तावला हो रहा है, क्या हो गया? ये आपके गाम जाण की कहो है, और सत्ती ले जाई छोरे ने। छोरे ने? हाँ, मेरी माँ तो छोटे उठाए पड़ेगा। क्यों भाई? आड़े के कोनी? क्यों के थी? के सै आड़े? आड़े तू तू है बस। अर तेरी ये बात सै आडी टेढ़ी जो मेरे पसंद कोनी आंती। देख लिया। बेटा, तू जाके मिल्या, कुण नाटे है, फिर छोरे ने क्यां तर ले जा है? तेरा रीना इस बात का दुख है कि भाई मैं हाथ लगा दूं, बोल पड़ूं हूँ, टाल कर दूंगी बेबे बोलण की, हाथ लगाण की। क्यां तै टाल कर दे भाई माँ? भाई इसने जाम राख्या है, हाथ लगाण दे तो लगाण दे, ना कोन लगाण दे। इसका एकली का है के? एकली का हो रहा है भाई। एकली जाम ले या, मेरा भी तो है। मेरे को फालतू ना बोलो, ठीक सै? एक बात बता, के सुविधा मिले है उन्हें आड़े, हैं? बढ़िया स्कूल उड़े हैं, एडमिशन करवाण जोगा हो रहा है। इस साल मेरी माँ नू कहती उड़े एडमिशन करवा दूंगी, नाम लिखवा दूंगी, हैं? ढंग सिर वा राख लेगी, ना खाण पीण पर कोई टोका उसने उड़े, चाहे वो किम्मे खाओ, ल्या ल्या के और देगी मेरी माँ। न्यू कोनी कहा है, या चीज ना खाणी होंदी, या चीज ना खाणी होंदी, दांदा बरसा के ना राखे। बेटा, रोक टोक ठीक लगाओ तेरी माँ, बीमार हो जाएगा वो, तीसरे दिन तो डॉक्टर के ले जावां। वो इससे की ये जो सोण को सोण काटे जा ना, जब बीमार हो, खाण पीण तै बीमार कोनी होंदा, या दांदा बरसा के राखे ना, 24 घंटे बजे जा है। हाय, न्यू हो जा, न्यू हो जा, उसकी वजह तै हो बीमारी हो। भगवान चुप हो जा। ठीक है, तेरा हाथ जोड़ू सूं मैं, मान जा, कोई बात नहीं। भाई, कोई बात कोनी। मैं तो पहले कहूँ थी, मन्ने किते ना इनकी परमिशन की जरूरत है। जाऊं झोला ठा के ना, चाल घेर में, म्हारे बापू तै बता के जाइए, पूछ के जाइए। अरे तो घर में बड्डे सै, पूछणा का हिसाब बने सै, तू तो झोला ठा के चली जाए। भाई, कोई बड्डे कोनी, जमा कुत्ता इतनी कदर कर रखी है म्हारी। ये रो के ना फाफट करण की तो जरूरत ना है। और जे तम नू चाहो ना, अक छोरा इसे घर में रहे, तो वो एक शर्त पर रह सके है। के शर्त सै बेटा? वा शर्त भी बता दे। न्यारी हो के ना। न्यारी? हाँ, तम दोनों जने आड़े घेर में रहा करो, मैं अपने घर ना रहूंगी। बेटा, किस ते न्यारे हो गए? इस लुगाई ते। इसके धोरे कोन रहना मन्ने, इसके धोरे कोन छोड़ना मन्ने अपना छोरा। सीधी बात या बस। ये और भी बड्डी बावली बात करे तू। बेटा, उड़ै एडमिशन करवाओगी तो म्हारी नाक कटेगी। और तेरा नाक ने बढ़ा के रखो ना, क्यों कटाओ नाक ने? हो जो न्यारे फेर, रो अड़े। आड़े रख लूंगी छोरे ने भी, ए, अरे तो गाम ना चाल ले जागी। म्हारे के लंगार हांडे है, ले दे के यो एक टिंगर है। कोई बात, इस ते न्यारे हो जावां। तो कोनी होंदा बाबू, मैं ना बस ना सीधी भाई। बात सै। देख सै, सीधी बात या भी है, मैं तो छोड़ के आऊंगी अपनी माँ धोरे। ना भाई, म्हारी खातर तेरा घर ना उजाड़े अर ना छोरे की जिंदगी खराब करे। हम पड़े रहांगे घेर में। ठीक है बेटा, तेरी माँ। अर तू राख ले उरे, ना या छोरे नै ओड़े छोड़ आगी। घर बसा लो थारा। जांदे की पीठ दिखे, आंदे का मुंह दिखे। हम तो उसे में राजी हो लेंगे, बस। चाहे मुंह ना डटा करके, अर हफ्ता 10 दिन तो जाऊं अपने घरां। आई बात समझ में? दे दिए इतने टिकड़े अपने लाल ने, आए पाछा आप देख लूंगी। के फायदे, क्यों रोवे है? हैं? क्यां तै ना रोऊं? न्यू बता दे, के रह गया म्हारे धोरे? हम तो थे उसे के उसे रह गए। कोई बात ना, न्यारा कर लेंगे और खा लेंगे। इनका तो घर बसण दे, हैं? न्यारे होके बसा ली तो भी एक बढ़िया ही काम बने है। तो इसमें छोरे की क्या गलती है? छोरा तो भीत बिचाले, खोत बिचाले फंस रहा है। तो छोरे नै कौन कहे, छोरे की गलती है? जो किमे करे है या बहू करण लाग रही है, हैं? और आप ही ओटण लाग रहे हैं। ठीक सै। हाँ बेबे माँ, किसके गेल बात करण लाग रही थी इतनी देर की? हाँ बेबे, या बात भी कौन सा पूछण की है के? तन्नै नू बेरा है, घर में दो ए माणस हैं, एक तो सासू और एक इसकी छोरी, उससे गेल लाग रही थी। हाँ, फिर के कहवै थी? सुणी होगी किमे तन्नै? कहण नै के कहवै थी, सिखाण लाग रही थी छोरी नै, सब किमे छोड़ छाड़ के आड़ै आ जा, ये छोरा नै आड़ै भेज दे, आड़ै पढ़ा दूंगी। वो छोरी का भी घर का नाश करण लाग रही सै। छोरा नै आड़ै भेज दे, ये थोड़ी है छाती फूकण नै, ये वा भी आड़ै आवेगी। अर गेले छोरा। के बताऊं, खुद का तो बसाया कोन जांदा, छोरी का और उजाड़ेगी। नू नी, माँ तो बढ़िया शिक्षा दिया करे, जै या शिक्षा अपनी माँ देवेगी, फेर कित जाके बड़ेंगे ये? अरे बेबे, ये तो जमा माड़ी है, मैं तो अपना घर नै बिग जूंगी उसके आण तै पहला पहला। मेरे बस की बात ना है दो दो जलादणां के बीच में रहना। पागल हो रही है के? घर नै चली जाऊंगी। जब घर नै चली गई ना और उल्टी आवेगी बोहड़ कै नै, किमे कोन पावे, ताले लागे पावेंगे चुगरदे के। घर नै जाण का तो नाम ही ना लेवे, ये तो चाहवे ही नू सै अक इस घर तै लिकड़ जावे, एकली का राज हो जावे, फेर नू राज थोड़ी होण देवांगे। तो फिर बेबे, नू घुट घुट के भी कोन जिया जा? के घुट घुट का जीणा है, जै नू ढंग तै ना रहण देवेगी, मैं तो कह दूंगी, कह न्यारे कर दे, रह रही है बतेरी। बेबे, तू तो न्यारी हो जाएगी, मेरा बंदड़ा तो न्यारा ना होवे। क्यों कोनी होवे? उसनै नहीं दिखता घर बसाणा सै। कल बालक चिलक भी होंगे, या तो नुए छाती पर खड़ी रहेगी 24 घंटे। घर बसाणा हो तो दारू ना छोड़ दे, पी के हांडे जा धक्के खांदा। असल में सह तो माँ ने दे राखी है, जब माँ बाप किमे कहवें तो बालकां की इतनी हिम्मत थोड़ी है कि उल्टे चाल जाएंगे। ले बेबे, वो आण आली हो रही है, काम भी कर लिया। कर ले बेबे, जाकर ना। मैं चीनी घाल दूँ डिब्बा में एक बार। नुए रोने पीटने पड़े रहेंगे ढूंढ के तो। देखिए, छोरे का कति पिंजर बना रख्या है। इसा ए था, वो अजै भी सा गदड़ू सा था। डायण है कति जमा असली, हैं? बालक नै कोई रोक्या टोक्या करे के खांती पींती आणा, वो भी टोक लाग जा। या टोक के तो लेके बैठ गई बरमा मेरे छोरे नै। 24 घंटे का धंधा बरसाणा के आच्छी बात हो है बरमा, हैं? इसा ए बूढ़ा हो रहा है और इसी ए वा बूढ़ी हो रही है। मन्नै तो कह दी साफ साफ। मैं नू बोली, चाहे तो छोड़ूंगी मेरी माँ धोरै छोरे नै। हाँ। हैं? नू बोली, ना, म्हारा तो वारिस है, ब्याज तो मेरी माँ निगल जाएगी थारे वारिस नै। हैं, मूल तै प्यारा ब्याज हो सै, हमनै दिखे के सै, एक तो पोता सै म्हारै, इसके सारा हम टाइम पास करां हां, खेलते रहां हां। हैं? तो म्हारै भी एक द्योता है न्यू कह। हाँ, ये कही क्यों ना तन्नै? मन्नै तो अच्छी अच्छी कही है बरमा। आखिर में यो फैसला लिया है, मखा मैं मेरे छोरे नै बूढ़ी धोरै छोड़ूं कोन्या। हैं? चाहे तो बूढ़ा बूढ़ी न्यारे हो कनै, न्यारे हो ल्यो, हम न्यारे रवांगे जब मैं मेरे छोरे नै राख सकूं। ना, सही करके आई है तू जमा। और सीर में रहोगे तो अपने छोरे नै अपनी माँ धोरै छोड़ूंगी। बस, यो काम सही बांध आई तू। एक बात बता दे, नाना नानी नै भूंडा लागे है के अपना बालक, हैं? अरे, ओडड़ बालकां नै ना खुआओ प्याओगी तो कद बड्डे होंगे ये? अरे, मेरे तै नू कह, तन्नै सूर कोनी खवाण पीण का। माँ सांझ नै खिचड़ी बनाई उसनै, हैं? वा धर दी फ्रिज में ठा कै नै, तड़के वा उसमें दही में घोल कै नै खिचड़ी खवा दी इसने। मेरा छोरा जो बिलख्या है, पेट में दर्द, डॉक्टर नै भी नू कही, खाण पीण की वजह तै पेट में दर्द हो रहा है। अरे, मेरे तै नू बोली, पट देगी अपना छोरा आगे, या चिप्स कुरकुरे खवावे है इसने, उस तै पेट में दर्द हो गया। अरे भाई रोई, बासी दाल और बासी खिचड़ी तो भी बाई करे सै। देख ले, कौन समझावे? चावल की बने सै वा, और चावल तो अच्छे बिच्छे नै कंडम कर दे सै। उसकै आगै और मन्नै बेहूदी करण पर लागी रह है वा, हैं? तेरी बन्नो काम की कोन्या। मेरी बात सुन, ईब सै ना अपना फैसला बदलिए मन्या, न्यारी होना सै तो होना सै, ना तो वा है ना, ईब तो ई छोरे का पिंजर बांध्या है, अर तड़के या तन्ने देख लिए, दिल्ली दिखाई देगी, तेरे गात में तो दिखेगा सब किमे। तेरी ए जामी ओड़ हूँ वर्मा, सहजे ही काबू में आऊँ कोनी। पर एक बात बता, ये दोनों देवी के धोकण ती ल्या रखी हैं हाड़ै, ये कद सुख देंगी तन्ने दादा दादी बनण का? ए बेटी, कड़े दादा दादी बनावैं थी, इन्नै तेरी मेरी करण तै फुर्सत ना मिलती, बेचारी धंधा में टूटी रह हैं। ना, अरे भी देख ना, धोरै बैठ गई, नींबू पाणी में बड़ोगी के? किमे खाणा पीणा, किमे और किमे चाह पाणी। रोटी टूका कोनी बनाणी के, हैं? खा के चाली होगी या, यो ओड़ बालक। मैं भी सब्जी काटी। आ जा बेटा, ले फोन। तो ले जाए ना भीतर, यो के इतना बोझ मांगे है, खवा दे ना भी किमे। नहीं, देखिए, रोवे है। हाँ, तो ले जा, राखेगी जब रोवेगा। रखने अंते तो कोन्या। सीख ल्यो, थारे भी औलाद होगी आगे। ठीक सै, मेरे धोरै तो सारी हाण रोवे है यो। या तो इतनी बोलै सै, कोई बात ना बेबे, देख ले, मैं तो इतनी सुणाऊं सूं बेबे, कती मेरे बरगी तो बेहूदी लुगाई नहीं ना सुणाण बाबत। मैं 10 दिन रहूंगी ना, पैदरी करके ना जाऊंगी। 10 दिन रहूंगी अड़ै, अरे छोरा तम मैंने राखणा है। देखिए ना। कती नहीं सुणती जमा भी, इसी काना पर तो तारा। खेंच के रख्या करे। खेंच के के जेवड़े बांधूं, हैं? मेरे भाई ने कहा करे, वे किसे ढील दे रहे हैं। कुत्ते। कोई ना, कुत्ते ने भी देखूंगी मैं। हाँ, मेर लेवे। अगर म्हारी बहू आती क्यों लड़्या करे तू? अच्छा? अच्छा? म्हारी बहू आती उल्टा क्यों बोल्या? सोमबीर तो ऐसा ना था। सोमबीर तो न्यू कह सै, माँ, इस ढूंढ ना घर बना ले। अच्छा? हाँ, अच्छा है। के लागे है तन्ने? यो जमा, हाँ, यो सोनू तो फिर छिपकली घणे मच्छर खा। सोनू लाग्या करता, बल्कि मन्ने इसा मकान दे बहू की फंटियां मारैगा और गुलाम बनेगा। सै, कति गुलाम बने रहा सै कुत्ता, तले नाड़े करके लिकड़ जा सै, घसड़ दे ना। माँ बाप ने बोल के भी ना जा, ड्यूटी पर जा जब। कोई बात ना माँ। हाँ। माँ आ गई, मैं इसे करम लिखे मेरे तो, मैं तने कहूँ, कुत्ते ना ब्याहूँ तो फायदे में रहूँ मैं। कम से कम न्यू तो सीला दुख बिना ब्याह भी ना काम चलता पर माँ। तो ये बुआ कदी सोचेंगी फिर? सोचेंगी। हैं? तो बैग कौन ले जाएगा भीतर? असली खप्पर भरनी है पर माँ। अच्छा। टेक दे ना भाभी भीतर। हैं, केले केले होंगे, मत काट लियो। टेक दे ना ठाके। चाल पर मर्द, गर्मी बहुत हो रही है। और कूलर चला ले। हाँ। आजा। वो भी उन्होंने कर रखा है। ले। चला दिया। सुणता कोनी के? के था? जमा बोली होली के? बोली बरगे काम हो रहे हैं जी ना तो। तू ही आया था खेत में तो मैं न्यू कही थी रोटी घाल दे। तो रोटी घाल दे, मन्ने और काम कोनी के, नू बता दो, आप तो आंदे मेरा सिर पर चढ़ जाओ हो। 11 बज रहे सै, बात करा सै सिर पर चढ़ण की। तेरा सिर सै पंचायती चूतरा? मेरा सिर तो पंचायती चौतरा तै भी फालतू बना रख्या है। छोटा तै लेकर बड्डा तक सारे सिर पर चढ़ के नाचै हैं। मैं तो फालतू समझ राखी हूँ घर नै। ईब लग तो या माई माँ गेल्या लागी रहंदी, ऊपर तै या रीना आगी, अर गेल्या और मलू, सारी हाण सलवार पकड़े पकड़े हांडे जा है। कित कित जाके मरूंगी मैं। अरे तो छोरी छापरी घर नै आया करें, तम कोन जांदी के? तो छोरी छापरी आया करे तो थोड़ा बहुत घर में सहारा भी दिया करे काम धंधा का। अगला भाभी एकली लाग रही है तो किमे करवा ले। उड़े गेल ने तो करदी करदी आऊं सै। कोई 5-7 दिन छोरी आवे सै, आराम करण खातिर आया करे। तो मैं भी जाया करा म्हारे घरां, मैं भी नू बैठ के कोन खांदी, भूंडी लाग्या करा नू सारी हाण। मेहमान जा रहा हो है एक दिन का, 2 दिन का, नू कोनी एक 10-10 दिन बैठी खाओ। अरे तो इसी लेटी भी कोन रहंदी वा, काम करे सै। बैठी ना रहंदी ना, तो इसा काम करके भी कोन सिलांदी वा। चलो काम भी ना करवाओ, कम से कम मुंह तो दो बोल मीठे तो बोल ले मेरे कानी। अच्छा, मीठे बोल बोलण ने वा कितने तेरा गोली मार दी? ठीक सै तो भले माणस, अपने की तो सबे ने मेर आया करे, मैं एक पराई जाई आ रही हूँ जो मैं ना दिखती किसे ने। रहण दे, ये बात बनावण ने ते, अरे टूक घाल ल्या। ल्याऊं सूं, टूक ए घालण जाऊं। ल्याऊं सूं। इसा भूंडा मुंह करके ल्यावा जी जन में। देख। मेरे पाछा लागी रहेंगे। किसा थोबड़ा कर रही सै। बेटी, यो फैसला तेरा गलत सै। बूढ़ा बूढ़ी तो न्यारी ना होया करे, ये उनकी सेवा करे तू। सेवा तो कर दूं मैं बाबू, पर वो बूढ़ा ना तो तेरे वर्गा और ना वो बूढ़ी मेरी माँ वर्गी। इसने कुण समझावे पागल ने? इसने के बेरा कोन्या, यो तो न्यू बातां चकरांड्या करे। एक बात बता दे, वा बूढ़ी उस छोटे से छोरे ने ना खाण देती, ना नहाण देती, ना पीण देती, कद गाबरू होगा वो? हैं? अरे बड्डे गेल्या तो बात कर ल्यो, ओडड़ बालकां ने गंद खुआवेगी वा। तो छोटा बालक कौन खूब बात करे, भगवान का रूप हो, तू देख के आई सै, आड़े बात घटाना रही। अच्छा, जिसने जाम रख्या वा बताओ, झूठ बोल लगे अपने बालकां बाबत, हैं? पोता पोती सबने प्यारे लागे सै, और बेटी छोटी मोटी तो लड़ाई हो जाया करे घर में। लियो जमाना। हाँ। कौन सा जमाना में जीवा है, पोता पोती प्यारे लागे हैं। ठीक सै बाबू। सब इस बरगे थोड़ी सै बैरण है। ठीक सै, जो फैसला लिया ना बाबू मन्नै, कती सही लिया है। मेरा छोरा उन धोरै मैं छोड़ूं कोन्या। ठीक सै, सीर में राखणी उननै, सीर में रह लूंगी, छोरे नै आड़ै छोड़ूंगी। अर जै सीर में नहीं राखणी, मैं तन्नै कहूँ बेटी, तू उड़ै छाती पर रह, ठीक है, न्यारी रह, अगले नै भी न्यू बेरा पट्टै अक हाँ भाई, ना गई। तो मेरे बाबू धोरै फोन करण का मतलब के था बुड्ढे का, नू बता माँ, हैं? घरां राड़ करवाण खातर करया ना फोन। ये क्यां की राड़ होती, तू तो फोन करे दिया करे। अरे तो यो समझाइयो जी। उननै कने बोल्या होगा रे, मन्नै बेरा है इसका। समझाण फेर। हाँ। लाग रे बाबू तू समझाण। उननै की भाषा बोला है अपनी यो। छोरी में खोट दिखै है तन्नै, तन्नै उनती दो बात ना सुनाई, ए बेटी, मतलब कोई दिन के सैं वो, और कोई दिन के चले जाएं बुड्ढा बुड्ढी है। ठीक सै, शक्कर बेबे का खा सै, गेल्यां बुड्ढे नै खवावै। तारीख धर राखी है, अक इब ना मरेगी, मरेगी, हैं? तन्नै अच्छा बेरा है। अरे तन्नै छोरी ना सुहाती, किसा बाप सै तू, हैं? ना बेटी नै देख कै ना, दोते नै देख कै ना हारया हो जा बंदा। अरे तेरी माथे की सड़बट कम ना हो रही। मैं तो देख के राजी सूं, मैं तो नू चाहूँ हूँ, सुथरी ढाल अपना घर बसा ले, मिलजुल के रहवै। माँ दिया करै अच्छे लखण है, तू इसे लखण दे सै, ई छोरी का घर कोनी बसण दे, हैं? फोन कर करके नू कह सै, आड़ै छोड़ दे दोते नै, आड़ै छोड़ दे। अरे प्यारा उन्नै भी लागै सै यो छोरा। क्यां तै लागै प्यारा? अरे जामण आली प्यारी ना लागती उन्नै, मेरे ताईं होया होगा छोरा, हैं? 24 घंटे दांदा पर सागर रखे वे, यो खा लिया, यो पी लिया, यो मंगा लिया, यो ऑर्डर कर दिया। के बात बाबू, हैं? नौकराणी भेज राखी हूँ मैं? ए, बुढ़ापा में थोड़ा घणा दिमाग सरक ज्या करै, आड़ै कै सुणै बेटी, आड़ै काट दे और किम्मे आट कोन्या। तू सुणनी है मैं। इसे बुढ़े ना हो रे वो, उनका दिमाग सरक है, हगते कोन्या वो असल बार में, समझ गए? और दे ले, सिखा ली इसने। देख लिया बना। सिखाण आली कौन सी बात है बाबू? देख ले तू। हैं? इसका मत है, मैं तेरा घर उजड़वाण लाग रही हूँ, मैं तन्नै उल्टी सीधी पट्टी पढ़ाऊँ, मैं तेरे धोरै फोन कर करने को हूँ अक बेटी छोड़ के अपने ससुरिया नै तू घरां आ जा। मैं तो आप बीती अपने घरक्यां नै भी ना बता सकती बाबू, मतलब मैं तो चोर घरक्यां नै नहीं, ए, चोर कोन्या, अच्छी शिक्षा देवां बेटी, तेरे हाथ में सै घर बसाणा। तू दो बात उन्हें सुणावे ना बाबू, अक मेरी छोरी ठीक सै, तम जीणा हराम कर रहे हो, उनका ब्योंत नहीं होवे, बोहड़ का फोन कर देवे। के इतनी बात बोलणी तो ना थी। मेरी माँ धोरै करो ना देखा फोन वे। मतलब पाड़ के सुखा दूँ। हाँ, फिर करे क्या फोन पे? हाँ, जब तक इसका सहारा ले यार, राड़ करवाणी थी उन्हें, जोण सी बोलण लाग रही बाबू, मैं बताऊं तन्नै बात। मैं भी बताऊं तन्नै बेटी, इतनी सह भी नहीं लिया करें, ले, देख ले। घेटी में गूठा दे दे, इतनी ए, घेटी में गूठा देने की कौन सी बात होगी? मैं न्यू कहूँ, इसका आगे थूक ना बिलोवै, यो तीन लोक में किसे का नहीं है। आज ताईं मेरा ना होया, यो तेरा होगा के? सोच के तो न्यू आई थी, मैं हफ्ता 10 दिन डटूंगी। पे तो डट जा, कौन डांटे सै? ना बाबू, तू कौन डटण दे? तू तो कितने लेण लग गया। पैंट छुटवा के तो आड़ै आई हूँ, सुखता रहूंगी 10 दिन। उनने के गीत गाण लग गया तो। तो मैं तो तन्नै भी देख के राजी सूं बेटी, सूट लिए बाणी के पैसे मैं दिया, दो लिया, पांच लिया। भूखी मैं डटे हूँ तन्नै। वो चैन तै रह लेण देगा ना, वो सूट सै इस खातर। दुखी बालक आवे ना, उन्हें छाती कै लाया करे माँ बाप। तेरी की तरियां कोन्या। अरे तन्नै तो खाणा पीण का सताप कर राख्या अगली का, हैं? के तो या आड़ै नहावेगी, के धोवेगी, के खाएगी, इसके मन में न्यू रहेगी, मेरा बाप किते न किते मन्नै देख कर राजी कोन्या। ते चौधरी का फोन आ गया, समझाऊं नहीं के, मेरी बेटी में बता दी उसने। चौधरी का काल तो पहले ना आया कदे। चौधरी क्यों ना समझाया तन्नै? हाँ। बता। तन्नै कही दोस्त भी थी न्यू के, कही कोनी मन्नै। ओ, तन्नै इतनी क्लास म्हारी ले ली, इतनी उसकी ले, तेरी छोरी का भला हो है, हैं? है क्यों तेरा जान गेड़ा आ रहा है? बाप कुहाण के लायक ना है। ऊँ ठीक सै भाई, तेरी सै, ज्यां तै बाप का दर्जा दिया जा रहा है। तू सै। मैं मेरी वजह तै लड़ाई करने की तो जरूरत ना बाबू। ठीक सै, चलिए जाएंगे मैं तो। क्या चली जाएगी? तू चली जाएगी, रह जा, 5-10 दिन आ रही, कौन नाटै है? कौन नाटै है? दांदा पर साथ दिया तो के गई? जाओ छोरे नै दूध दाध प्या दे। उसमें धरया है गिलास में सीळा। तत्ती चीज रहण दे, मन्नै ना सुणनी। या छोरी मेरे आगे नहीं, बकवास ना करे मेरे आगे। छोरी उठ के चली गई तो मन्नै, मेरे काना ना खागा। चुप रह। रोगी माथा माथा मार के देख। हाँ, रो लूंगी। ठीक है। इब भी रोऊं हूँ, इब के घाट रोऊं हूँ। तन्नै देख के जमा रोऊं हूँ। कित जा रही थी? कित के, उड़ै घर कानी गई थी, दो चक्कर तो काट आई। अर बेरा ना छोरा कित सै, भूखा बणा लिकड़ जा सै, बता या गर्मी की टेम। आ जाएगा, कोई बात ना। के आ जाएगा? कई बार कह ली भाई, रोटी खा के चल्या जा। हाँ, गर्मी का टाइम है। अरे के होता अशोक, तन्नै कोनी बेरा बेटा? सवेरे पहले के चल जाए भाई। ना, के ना, चल्या गया था काम में, काम था घर में। अर के टेम हो रहा है, इब न्यू देखिए। अरे ये भुंडी कड़ाके की गर्मी पड़े है। अरे रोटी खा के चल्या जा ना, आठ कोन लागे फिर। तो बाबू भूख कोनी थी ना, अर फिर उठ जाई बैठ गया, उन्होंने दो तीन बार चाय बना ली। ले, मैं न्यू कह दिया, चा ना पिया करे, भूख मार दे सै, फेर हांडी जा सै, तड़का का सांझ हो जा सै, रोटियां के अगला नै तो चिंता ही कोनी, मैं पो-पो के धरी जाऊं। माँ, रोटियां की पूछी थी मेरी ताई अर भाई नै, ठीक सै, छह रोटियां पूछी थी, फेर भूख कोनी थी ना। फेर चाह पर चाह बणाई गई, बिस्कुट वैस्कुट ले आई फेर। ताई अर नै क्यों पूछी थी? तो जिधर ही ना कह के जा रही थी ना, अक तेरे जाम नै रोटी दे दिए। अरे फेर इतना ही विश्वास कोनी बेटा तन्नै? फेर माँ, एक बात बता, कह गई थी ना। फेर इब एक बात मैं तमने भी कहूँ हूँ, ये तो बस जा रही है, उठै घर नै रह लिया करो। अरे कितनी गर्मी पड़न ला रही है बाबू घेर में। किसी बात करे बेटा, दो चक्कर मैं मार आऊँ सूं। अर रही बात काम की, झाड़ू पोछा करके ना, अर आ जाऊँ भाई। आप इन दवाई बात सै, ये आदत गेर ली, उसके आया पीछे उरे रहना। पहले ही आदत गेर लिया अपना। मैं तो अपनी चूल्हा चाकी उरे ए धर लिया। अर तन्नै और कहूँ सूं अक कई दिन होगे भाई उन्नै जाया नै, लिया बालकां नै जाके। जिस तरह गई थी ना, उस तरह ही आ जाएगी। ठीक सै, बावली बात ले ना करी जा माँ। बावली बात ना कर बेटा। जिद कोनी करया करे, हाँ। इसी वा होगी, इसा तैं हो गया। फर्क क्या रह गया भाई फेर? ये रहा कोनी भाई, मेरे तो चौगरदू तमर होगी। चौगरदू मर कोनी भाई, तन्नै बेरा सै, सारी पड़ोसण पूछण लागी अक हाँ, ए रीना नै इतने दिन होगे गई नै, कदे कोनी घाली। के जवाब दूं भाई? जवाब के? न्यू छुट्टी हो रही है, छोरा लेके जा रही है, कह दे। छुट्टी हो रही सै। सारे नाज खावैं सैं, गोबर खा के कोई कोनी सोवै। सब नै बेरा सै क्यूकर जा रही सै, क्यूकर ना सै, ठीक सै। सब नै न्यू भी बेरा है, मेरी के खराब माटी कर राखी उसने, हाँ। किमे खराब माटी कोनी भाई, ठीक सै। अर सोणी ढाळ अपणा घर बसा ले उसके से। अरे रोळा तो म्हारला था, हम न्यारे होए गए। बस। फिर के रोळा रह गया थारा? राड़ तर बाड़ सही। मियाँ बीबी राजी, के करेगा काजी, हैं? बाबू, रोळा यो ही था, ठीक सै, मैं मेरे माँ बाप के लिए नहीं रहूँ के, हैं? कोई बात नहीं बेटा, घर बसाणा है तन्नै। हाँ, मेरा कोई फर्ज कोनी। माँ बाप तो 20 दिन का महीना, साल, 2 साल बस। जी उठ रहा भाई, गुल्लू नै देखे कई दिन होगे। अर लिया बेटा। आ जाएगा माँ। कद आ जाएगा? ल्याण जागा जिब आवैगा भाई, न्यू आप तो ना आवै वो। ठीक सै, चला जाऊंगा मैं। हाँ, तो रोटी बणा के ना, अर गरम डब्बे में दाब राखी सै, अर घिया का रायता बणा राख्या सै। लिए बालकां नै। रोटी उनके खा लूंगा। अरे तो खा के चला जा किमे, आगलां के भी खा लिए, हम कद नाटां हां उनका ना खाइए। इब सवेरे जाता तो न्यू हो जांदा बिना खाए आया सै, शाम नै जाके बड़ैगा, न्यू सोचां घर नै खा के आया सै, अर फेर तो डटा हाथ कोनी। बता, क्यों इसा गलत काम करे भाई, अपणा खा पी के जिब जाइए। भला घरां खीर तो बाहर खीर, भूखा जा तो घर तै आगे भूखा ही भूखा होवै। कोई ना माँ। हाँ, कोई ना माँ। के बात फेर न्यू मुँह क्यां तै बणा राख्या, और बात सै किमे? किमे बात कोनी ना, मैं देखूँ, हाँ, वो के देखै? कौन सा बाइक छोड़ के जा रहा हो तो बाइक कर ले नहाए धोई और तैयारी करके नै जा फिर। नहाण नै तो सवेरे नहा के लिकड़ आया ना सै। हाँ, तू मान ले, लतड़ा लतड़ा तो बदलेगा, जिद्दे तो जागा। दे छोरे का उड़े का मुँह हो गया जमा। के करे? 24 घंटे माँ बाप की टेंशन रह सै। रह तो है, लेकिन वो बहू तो कोनी समझदी इस बात नै। समझ लेगी स्याणा, आपां नै बहू कानी ना देखणा, आपां नै छोरा कानी अर पोता कानी देखणा सै। ये बात ठीक सै, आप अक्कल ठिकाणा आ जाएगी उसकी। पड़न दे, कह के गई थी, हम तो कर लेंगे, बोले जुकर म्हारे बसेरा जाऊं कर ठीक सै। ठीक कहण लाग रही है। राड़ बधाण में कोई फायदा कोनी। ना, ना, राड़ तो बाड़ी भली हो है, के फायदा है? शाम नै मूंग चावलां की खिचड़ी बणा लियो, रोटा ही रोटा खा के कालजे पै धरे रहैं सैं, के करूं? फिर बणा लिए, कौन तो मैं तो तन्नै पूछूं सूं। तो बणा लिए। तन्नै कोई दे, रांड नै वाए बात सै, धरया सै चूल्हा आड़ै, एक चावलां गोला लाठी लगा दी। किमे बात कोनी। न्यू सै अपनी दूध दलिए में घोल के खाई जाओ। ठीक सै, न्यू बोल बतला के टाइम काटणा है। ठीक सै। बात कोनी, बालक राजी तो आप ही राजी। बस। सुणै के? खोल दे नै। कोनी लड़ूं तम्मां गेल्यां मैं। सुणै के? फांसी खाणा कोई समाधान थोड़ी सै। माँ! बाबू! कड़ै चले गए? खोल दे नै। के हो गया, के? अरे, के हो गया? बाबू न्यू कह फांसी खाऊंगा, खोलता ए कोनी, देखी। अरे! ओ बेटा! सोनू! अरे तोड़ दे रे। तोड़ दे रे। सोनू रे। तोड़ दे। तोड़ दे। बेटा! अरे सोनू! आ भाई। अरे ओ पागल है। हाँ? काढ ले बाहर, बाहर, बाहर ले इन्हें। हाँ? अरे ओ बेवकूफ है, ये उल्टे काम क्यां करे है? तो के करूँगा माँ जी किन मैं? नाश करेंगी ये हरामजादी है ना ये कुतिया, ये नाश करेंगी, मारेंगी छोरयां नै। हम क्यों मारेंगे माँ? तू भी काम की कोन्या, ले बताऊं, ये तेरे पकड़ सैं सारे। तू राखै 24 घंटे कड़ा बालकां नै। के कड़ा कर दी मन्नै? हाँ, तू घाट कोन्या। अरे ये उल्टी सीधी भर रहा है ये छोरयां नै। के भर दिया माँ? जो कारनामे करे वो तो बतावेंगे। ये क्या है? ओए, इन्हें बाहर ले चल, बैठक में ले चल, ले चल रे। चल। इसी उल्टी सोचा करके। पागल है। बड़ा बड़ा आगे तेरा किमे हो गया तो। देख ले खड़ी खड़ी। देख ले, एक तो खाण लाग रहा है, दूसरा भी खा जाएगा। हरामजादियो। ईब तो देवर सारे कुणबे नै मेरी कमी दिखेगी। क्यों? बेटा मेरा फांसी खा था, तो माँ में कमी होया करे, वो ये बताने लाग रहे हैं, ये के और बड़े झूठ बोलेंगे। माँ, तेरी एकली की गलती कोन बताऊंदे, पर न्यू कह रहे ताली एक हाथ तै कोन बाजे। क्यों, हमने के कर दिया? ये घर का काम भी करां, फिर ऊपर तै इसकी डांट भी सुणां, के बात है? म्हारा तो दिमाग पर न्यू बोझ रही जा सै कि खेत में चल्या गया, इब घर नै जागा जी, बेरा कोनी कौन सा जूत बाजदा पावेगा। भाई सतीश, रोज का काम हो रहा है, एक आधी दिन टलदा होगा, रासे हो रही सै भाई, एक दूसरे नै खाऊं पाड़ भाजैं सैं, न्यू होया करै घर में। ब्याह दी थे, आराम तै रह ल्यो, कदे या टिकन है, कदे ये बोल पड़ै सै भाई, आपस में बणदी ही कोनी एक दूसरे की। माँ कहता कि मैं कहेगी तो बोलना तो पड़ेगा ही। हो जा चुप। हाँ तो बोल ले। डटो। फांसी दे दे माँ नै, गोला लाठी दे के गेर दे। क्यों फांसी देणी है माँ? एक खाण लाग रहा था। ए, डट जाओ, डटो एक बार। सुण्या करो कि। तो यो समाधान न्यू कोनी हो भाई। अगर फांसी खा ल्यो, गोली खा ल्यो, मर जाओ, घर तै लिकड़ जाओ, फिर क्या हो जाएगा भाई? तो क्या करां काका कलेश में, न्यू बता दे तू। एक काम कर ले खिन्नू, जो समाधान तो चाहो तो दोनों भाई न्यारे न्यारे चूल्हे धर दे, कट के तो कोन मरेंगे, अपना कमाओ और खाओ। ठीक है सै भाई। ये न्यारे भी ना गड्डे, ये क्यूकरे भी ना मानै? अर चूल्हे दो कोना धरे जां, चूल्हे तीन धरे जांगे। रोणा तो मेरा है। फिर मैं बाट क्यां की देखै, टेक दे ना, कम तै कम शांति तै दो टूक तो खा लेंगे। देख लिया। देखो, इसमें कोई बुराई कोनी, न्यारा हो, किन गाम बस रह्या सै। काका, बुराई कोनी इसमें, माँ बाप तो न्यारे होवांगे। अरे कोनी। आड़ै रहणा सै। माँ बाप की सेवा नै छोड़ दे तू, अपणी लुगाई नै संभाल ले अर अपणा न्यारा चूल्हा धर ले। अरे भाई, हमनै जी लेण दो, बस। बताऊं भाई, दूर के ढोल सुहावणे होया करै सैं। जिस दिन ये न्यारे न्यारे हो जाएंगे ना, भाई भाई ला ले, माँ बाप बुला ले चाहे, तो उनका प्रेम जाग जाएगा वो। फिर ये आपस में धोरै भी बैठेंगी, अणके पां भी दाबेंगी सास माँ के। प्रेम तो आज हैं? है, फिर क्या करें, जीण तो कौन। अरे ये बहू अच्छी लगण लाग जाएंगी, ये तनै बेरा है सही भी इकट्ठे रहण लाग जाए ना, दुश्मन हो जाए सैं। भाई, कोई देर का गुस्सा हो सै। हाँ। बता। मेरे तो न्यू लगा ले भाई, वा म्हारी मौसी लगा ले, परै ब्याह राखी सै, अर दूसरी मौसी सै गाम में, उनका आपस में न्यू जूत बाजै सै गाम में सै, अर वा परै सै ना, वा आए की बात ही मिलै सै, अर उननै इतने इतने बेरा कोनी के का सूट देवैं हैं। जे तो बताऊं भाई, दूर आले अच्छे लाग्या करैं। भाई ठीक सै भाई, चूल्हे टेक लो न्यारे और अपणा घर बड़ा दिखावा सा कर ल्यो यार, के तो हमनै कोई विदेश में थोड़ी जाणा सै। तो बाबू, गाम में के कह के लिकड़ांगे, माँ बाप तै न्यारे होगे। ओ देश न्यारा हो रहा सै। न्यारा हो रहा है, तू न्यारे ढाळ का होगा। भाई भाई तो हो जावां हम ही। भाई प्रचार कोन करणा, अर न्यारे हो गया हम ही। यार राड़ है ना, यार राड़ जब बुझेगी, न्यू कहा करै राड़ तो बाड़ बदली दे बरा। हाँ। तो भाई थारे न्यू बाजे बाजते हो ना, तो न्यू बजा ले बस, मन्नै माफ करो भाई, मैं चेक ली बस। तो माँ तू तेरा सुभाव बदल ले, क्यां नै न्यारे होणा है? गू खा ल्यो मेरा। सुथरी बोल ले, न्यू देख ले कोई आ रहा कि ना आ रहा आड़ै। इसी बोल इन्हें ना दिखता कि मैं किमी बात कोनी। है कि अकड़ी इसी सै, कोई, मैं बताऊं के, तो एक बार न्यारे हो के देखो, थोड़ा रस मुन्ना सा हो सै, न्यारे देखे होया जा सै माँ बाप तै। भाई, धोरै रहूं, या राड़ मिट जाएगी। यो अपणे देख ले, गाम में बात आई बतेरी थी, खड़ी चाल्या करदी, के खरा माटी होगी सै। भाई, किमी बात पर म्हारा कोई दुख कोन्या। कौन सा राजी होके टूक देगा तो ठीक सै, म्हारी न्यारी बणाई खाई लेंगे। टूक ये ही देंगे, कोई दूसरा कोनी आवे। ठीक है। ठीक सै। बाबू, दुख थारा कोनी, म्हारा सै। ए बेटी, चलो, जो समाधान निकले सै, जो तेरा चाचा आ रहा, नींबू पाणी बणा, थोड़ा गर्मी हो रही है, बणा दे। और के? किस तै पूछ के लेके आई थी मेरे छोरे नै, हैं? रुक जा एक बार, इन्हें घरां छोड़, इसके बाप धोरै, तन्नै तो आके देखूंगी। ये तो पूछ, देख लिया, एकला रोण लाग रहा था बैठ्या बैठ्या, अर मैं न्यू लेके आई थी, मखा छोरे का एकला कालजा ना पाट जा, अर 2 मिनट में लेके गई चुरड़ा मार के। के फायदा होया फिर ले आने का? इसतै अच्छा ना लिया पर तो ही ठीक था। छोरे को ना मार दे या। ना, के डील होई थी? भूल गई के? हैं? क्यां खातर लेके आई तू? तो तू घर नै तो चोरी का इल्जाम लगा के ना रिपोर्ट दे दूंगी थाने में। तो मैं कदे बणती हो घणी स्याणी। ए तो घर नै तो कोनी थी, तै हाल लग रही मेरे घेटी पर। घर किसका था? घर तो तेरा ही था बेटी। फिर क्यों गई? म्हारा किमे भी कोनी। क्यों गई फिर? रोण लग रहा था बेटी वो। किसका छोरा है? तेरी माँ लिए। छोरा किसका है? बेटी, हाथ छोरा तो थारा है। फिर मेरा चाहे रो, मेरा चाहे सो, थारा कौन सा मतलब है? हम भी किमे लागदे होंगे बेटी। किमे लागदे था मैं? ठीक सै, थारा भरोसा नहीं मन्नै मिनट का भी। बेरा ना के जहर घोल के नै प्या दोगे। के बोलण लाग रही है? ना बा, मैंने कोई फोन कर दिया ना पुलिस धोरै, आड़ै आओगी बाजी, अर फिर तेरे सवाल के जवाब देणे औखे हो जाएंगे। अर किस तै पूछ के लेके आई? हैं? किस इरादे तै लेके आई अड़ै? के करण की सलाह थी? के करण की सलाह थी? गेल गेल तो आ ली री ना, 2 मिनट होई थी बैठी, ये चुप भी कोनी हो रहा। हाँ, तो मतलब तेरे इरादे पूरे कोनी होए ना, 2 मिनट होई थी। हैं? के खाणा पीणा चाहवै थी ना? मैं किमे भी कोनी खुआणा चाहूंती है, मन्नै के बालक देखेड़े कोनी है, मैं जी दे दूं मेरे। मेरा बालक सै ना वो तो, मेरे तै तो रंजिश बढ़ता है तू, हैं? ना बेटी, मैं तू न्यू सोचै, जुकर तू खून के आंसू आज तू रोण लाग रही ना, मैं कद रोऊं? मेरा टाइम ना आवे। ना बेटी, के बोलण लाग रही है? बेकार लुगाई। ए, तू क्यों रोवे? बड़ी बड़ी बात मारे है, मूल तै प्यारा ब्याज होया करे, हैं? मैं तो अरे रोण लाग रहा है मेरा छोरा। मैं न्यू कहूँ, मेरी भी उम्र थारे लाग जा, मैं क्या करूंगी जी? मैं तेरी झूठे ढकोसले की बातां में आऊं कोन्या। हैं? तेरा बेटा अब दोनों फंटियां में ले रखा होगा, मैं कोन्या आऊं। आज तो चली गई है तू मेरे छोरे के लोवै। जब बोहड़ के मन्नै दिखी ना मेरे छोरे के लोवै धोरै घूमती भी, सीधा थाने में फोन करूंगी, दोनों बूढ़ा बूढ़ियां नै ठवाऊंगी, चोरी का इल्जाम लगवा के नै। ना बेटी। बेकार की देगी। क्यों ब्याह होती? मन्नै कोनी बेरा। रांधण कांड मचा दिया ना। मन्नै कोनी बेरा था। मन्नै कोनी बेरा था, मेरा पोता। बाबू, ले, रोटी खा ले। मेरी माँ कित जा रही है रे? भाई, वा तो कमला कां जा रही है। तेरी माँ घाल लेगी आपे रोटी, किमे बात कोनी, क्यों खामखा भाई फेर जूत बाज जाएगा। घाल कित लेगी वो बाबू, दुख पावैगी बूढ़ी लुगाई, घल रही सै रोटी। भाई, बंदे म्हारे चाल रहा सा, घर में रोला रबदा नहीं होना चाहिए बेटा। बाबू। मुश्किल तो सुलट्या सही, तन्नै बेरा है। तो रोला रबदा जाग चाल की मेरी माँ ए करे सै, थारी बोड़िया कोनी करदी। और उसने तो बतेरा समझाऊं सूं उसनै भाई। बाबू, उसने तो घाल के दई सै, बोले, "माँ बाबू नै रोटी दिया।" वो सब घर में बड़ा आदमी हुआ ना भाई, उसने सोचना चाहिए। हलीमी खींच ले भाई, टेम खराब आ रहा, तन्नै बेरा है। तो तमने के बेरा कोनी के, शुरू तै गरम स्वभाव की किया। तो मन्नै तो भुगत ली भाई, ये बहू भुगतै सै। कौन किसकी सुणै सै भाई? मैं बतेरी समझाऊं तेरी माँ नै, मतना पाले मांड्या कर बहुआं गेली, किसे ढाल बालकां का घर बस लेण दे, आप ही नै दो रोटी आपे दे देंगी ये। कोई ना बाबू, चिंता ना करे, our new कह रहे, जो होगा ना वो सही होगा। मेरी माँ खातर फेर धर दूंगा भीतर रोटी। अच्छा, ले दियो, खा। अरे पानी ले आऊं सूं एक कोप में ही। ना खाई तो आपकी गाड़ लेगी भाई, के बता। स्याणा, हाथ जुड़वा ले, बेरा कोनी मेरा पोता किस हाल में, एक बार मिलवा ले मन्नै, मैं देखणा चाहूँ सूं। चाल। तेरी याद कोनी? मैं किमे वो जांदी है अस्पताल में, फेर जलूस काढे। काढण दे जलूस। माँ, रीना, रीना, उरे क्यूकर आगी? मेरे पे गलती हो गई, मन्नै माफ कर। गलती नै छोड़, तू न्यू बता, मेरे पोते धोरै कौन सै? वो तो मामा, माँ एकला कोनी। अरे वो किस तरह बेटा, न्यू बता दे मन्नै। डॉक्टर नै पेट की बीमारी बताई है, न्यू बोले इन्नै नरा वो चिप्स, कुरकुरे, वो फास्ट फूड वो खा राख्या है। माँ जी, बहुत घणा खुआ राख्या, उसकी दादी नाट्या करती, मैंने कदे नहीं मानी। आगे तो आगे बस मेरे तो न्यू रहा करती, तन्नै भड़क ना दे होगा, दे दे रीना फोन, तेरै भड़क कोनी होगी, ल्या दे 10 रुपया का पैकेट। माँ, सारा शरीर खराब हो गया होगा। अर तेरी मन्नै एक नहीं सुनी। रीना, रो ना नै, वो ठीक हो जाएगा। अर मैं मिल सकूँ नै मेरे पोते तै? हाँ माँ, थारा खून है वो, थारा पूरा पूरा हक सै। मेरे पर गलती हुई है, मन्नै माफ कर दो तुम। बेटी, इसमें माफी वाली कोई बात कोनी। तू मन्नै मेरा पोता दिखा दे। तू मन्नै ले चल। आजा बाबू, आजा माँ। माँ, चिंता ना करे, हो जाएगी ठीक। अरे देख, तेरा सारा परिवार तेरे ऊपर खड़्या है। देख स्याणी, या हो परिवार की एकता। बुरा टेम आ रहा तेरे में, बीमार सै, बहू और छोरे देख, गेल खड़े तेरी सेवा करे हैं। अर मैं न्यू कहूँ तेरे तै, इब भी पिघल ज्या, इन्हें बेटी कह दे, तेरी खूब सेवा करेंगी ये। पर आप ही नै के करणा सै, रोटी पाणी ये देंगे, बता। माँ, ले, पहला गोली ले। हाय। अर तू क्यों चिंता कर रही सै? हम के तेरे तै दूर सां? अर माँ, हाँ। आगे तो जुकर रखेगी, डांट कर रखे, प्यार तै रखे, हम तेरी गेल्या ए रवांगे। ना बेबे, मैं गेल्या राखण की सूं ए कोन्या। मन्नै नी बेरा था स्याणा, अक बुढ़ापे में या दुर्गति होगी। अपणी बहू में सड़ी गई, बहू बेटे दूर कर दिए। अरे जब मैं भी बेटियां की तरियां राखूं है, ते न्यारे होण की नौबत कोनी आवे। मेरी गलती है सारी मेरी। माँ, इब माड़ा मन ना करे ना, अरे बीमार तो सै और ज्यादा हो जाएगी। अरे बहू बेटे क्यों दूर कर दिए? जब दूर करे तो माँ के तेरे धोरै पावैं रे? मैं न्यू सोचा करती, नई नई बहू आई है, छाती पर ना बैठण दूं, पहला इसा बरतेवा करूंगी। अर इनकी गैल लाग ली। पर न्यू ना बेरा था कि मेरे बुढ़ापे में ये मेरे आत्या पात्या पाऊंगी। तो रो ना, हो जाएगी ठीक तू, ठीक सै। इब से तेरे मन में खार ना राखिए, मैं तो न्यू कहूँ सूं तेरे पे, बस। आगे तै कोई ताला कुंजी नहीं होगी घर में। जिसका जी करे वो बना के खाओ, ज्यूकर जिसका जी करे वो न्यू रहो। किसे ने घूम के आणा है, घूम के आओ, मैं किसे ने कोनी रोकूं। माँ बड्डी स्याणी है, अगर गलती करांगे तो डांटेगी तो हमने। हम भी तन्ने न्यू कहां हां। ठीक सै बेटी, माफ कर दो मन्ने। माँ, किसी बात करण लाग रही है तू? न्यू कर, गोली ले, आराम कर ले माँ थोड़ी देर। ले, मैं इतने किमे खाण का बना दूँ तेरे खातर। वो सोनू वाली या छोरी के तो? हाँ, वो छोरा ठीक सै, आराम ठीक सै, उसका आराम सै। आराम है। हाँ। तड़कै छुट्टी मिल जाएगी, आ जाएगा वो। अरे इन्हां तै भी माफी मांगूंगी मैं। बेटी का घर उजाड़्या मन्नै, ना उसके दिमाग तै कोनी इसा कुछ होवे है। माँ, तेरी गलती कोनी, जो यो जिस तरह जो घमंड हो है ना, वो सब कहीं ले बैठा है। भाई भी ना अपनी गलती का पश्चाताप हो गया ना, दोनों घर सरग बन जाएंगी। हाँ। बस। समझदार है अपनी। हाँ। इसा गलत कदम ना ठावेगी वा। और घणी टेंशन ना लेओ, इसनै आराम करण दो। पंखा चला दे, वो कूलर लगा दिए। ग्लूकोज लगवाओगी? कोन्या लवाण तै किमे।